नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज माथा पीरा के मंत्र देवत हंव। जेन भाई ला मतलब प्रयोग करना हे, तेला 108 बार मंत्र पढ़ के सिद्ध कर ले। मतलब एती एक अंगू माथा पिरावत हे, त भभूत म तीन घांव पढ़ के फूंक मारना हे। एक ठा नरियर, दू ठा बंगला पान अउ दू दी ठा लौंग, बस अतना का सामान हे। जो भी मतलब मरीज हे, ओकर सामने में जाके फूंक दे, ओकर माथा पीरा दूर हो जाही। जते सूर्य ह बढ़त जाही, तते ओकर माथा पिरात जाही। तेला सिर्फ रविवार अउ शनिवार भर के फूंकना हे। अटकपारी पीरा, अटकपारी पीरा मतलब ओला रविवार अउ शनिवार के फूंकना हे, बाकी दिन ओहा नइ फूंक सकत। अब एकर मंत्र ला मैं हा लिख के डारहां, लिख के डारहां मतलब पढ़व नहीं, सिर्फ लिख लिख भर के डारहां। जय माँ काली।